जय जोहार ले लो संगवारी हो, अब्बड़ दिन म आप मन से भेंट होवत हे। त का करबे संगवारी हो, उसने काम आ गे रहिस हे, तेखर वजह से मोर कोई व्लॉग नहीं जात रहिस हे। त आज हमन बनाथन दूध फरा। त दूध फरा बनाए बर हमन चाउर पिसान ल सान लेहन, अउ चाउर पिसान ल सान के ओला बर लेथन फरा जैसे। त फरा बनाए बर हमन बर के बनात हन, त बाबू बोलिस हे कि नहीं, थोड़ा से दूसरा स्टाइल म बनावा, सेवई जैसे, ऐसे करके। त हमन बर्तन चढ़ा दिहन गैस म, अउ ओमा डाल देथन दूध, अउ लोटा थोड़ा से पानी डाल के खलहार लेथन, अउ ओहू पानी ल डाल देथन। त दूध फरा काला काला पसंद हे संगवारी हो, त हमन दूध म डाल देथन शक्कर, ओला मिला देबो। त पहिली शुरुआत कर रहेन हमन कड़वा से करेला बनाए रहेंव, त आप मन बहुत पसंद कर रहे हैं। त ये बार मैं दूसरा बार आप मन ला कड़वा से नहीं, मीठा से स्वागत करहूँ। त आज हमन दूध फरा बनात हन, त पसंद आही वीडियो त एक लाइक जरूर करहा। त ओमा हमन डाल देबो खोपरा, इलायची, काजू अउ बादाम। त हमन काजू बादाम ला काट के रख लिए हन। अब बर्तन के ऊपर म हमन चन्नी ल रख देबो। अच्छा से साफ धो के रख लिए हन हमन चन्नी ला। अउ पिसान सान के रखे रहेन, तेन पिसान ला ओखर ऊपर म रख के ओला हाथ म ओला दबा दबा के ओला निकालबो, त ओहर नीचे डहन सेवई जैसे निकलत जाही। थोड़ा सा पानी छींच छींच के ओला रगड़बो चन्नी म, त सेवई जैसे निकलही संगवारी हो। त अभी बैकग्राउंड म आवाज आत हे आप मन ला कुकर के सीटी के, दाल बनत हे। त ओला अच्छा से रगड़बो चन्नी म, त ओहर निकलही बिल्कुल सेवई जैसे। ये देखा, त गैस ला बढ़ा लेबो, कम कर दिए रहेन, नहीं तो जर जतेन। अब गैस ला बढ़ा लेबो। अउ ओमा अच्छा से उबाल आ गे हे, एला खोवत जाबो। ये देखो, बिल्कुल दिखत हे ना सेवई जैसे। त ये तरीका से आप मन भी बना के देखा संगवारी हो। त बन के हो गे तैयार। त ओमा अब हमन मिला देबो खोपरा अउ काजू, बादाम, इलायची सब ला मिला देबो ओमा। पहिली ले डाल के भी पका सकत ह, लेकिन थोड़ा से ध्यान एती तेती भटक गिसे, तेखर वजह से हम बाद म डालत हन। पहिली से थोड़ा से इलायची ला डाल देना रहिसे। त ये देखो, बहुत सुंदर दिखत, एकदम खीर जैसे। खाए में भी बहुत स्वादिष्ट हे संगवारी हो। त ये लेवा, आप मन चीख के बतावा कैसे बने हे। देख लेवा चिंटू के मस्ती। अब खेलो, हम जा रहे हैं ना। चलो सब लोग, चलो चलो भाई, जा रहे चिंटू दी। ओए चिंटू, ओए ओए, हम जा रहे हैं ना बेटा, जाए जाए, हम जा रहे हैं, टाटा। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ, त बहुत दिन के बाद आप मन फिर भेंट होवत हे संगवारी हो। त मैं थोड़ा से बैठ के गोठियाहूँ। त मैं छत म आके बैठ गे हूँ। त मैं तो आप मन ला बहुत सुरता करे हूँ संगवारी हो, आप मन मोला सुरता करे हो कि नहीं करे हो? त मोर कोई वीडियो नहीं आ पात रहिसे संगवारी हो, मोर थोड़ा से मूड ठीक नहीं रहिसे, मोर बेटा के बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गे रहिसे, ओखर दांत निकलत हे ना, ओखर वजह से ओला बहुत बुखार आत रहिसे, अउ लेटरिन भी बहुत ज़्यादा करत रहिसे, मतलब अभी भी करत हे, लेकिन अभी थोड़ा से ठीक हे। तब मैं सोचे वीडियो डाल देथव। पुराना मैं वीडियो बना के रखे रहे हूँ कि मैं आप मन ला बता देता हूँ कि मोर कोई वीडियो अभी नहीं आए करके, लेकिन अच्छा नहीं लगिसे, ओकर तबीयत खराब रहिसे, तो थोड़े से मोला वीडियो बनाए या डाले के मौका नहीं मिलिसे। तो मैं सोचे हाँ, बहुत दिन हो गए वीडियो, अब त बता देथव, बहुत दिन हो गए कोई वीडियो नहीं गे हे करके। त कैसे हव आप मन, बताहा मोला। अभी हमन थोड़ा से ठीक हन, काबर के लइका ए ज़्यादा, थोड़ा से टेंशन हो जाथे, मतलब चिंता हो जाथे। टेंशन कहँव के चिंता कहँव, समझ नहीं आथे मोला। त बड़े मन के तो ओतका, मतलब उमन बता सकत हे कि उमन ला कैसे लगत हे, लेकिन ओह अभी छोटे से बच्चा हे, त ओह नहीं जाने कि ओला कैसे लगत हे बताए ला। मतलब हमन ला खुद से समझे ल पड़थे, फिर जाके समझ म आथे। त बिल्कुल भी मोला अच्छा नहीं लगत रहिस हे, ओखर वजह से मैं कोई वीडियो नहीं बना पाए हूँ। त परिवार हमर बढ़त जाथे संगवारी हो, मैं देखे हूँ अपन वीडियो म। त मोर पुराना वीडियो म मोर एक झन देवर हे, तेन ह कमेंट करे हे, बोलत हे आप मन के सुरता आथे, जल्दी कोई वीडियो डाला करके। त अच्छा नहीं लगत रहिस हे, अउ ओखरे वजह से मैं कोई वीडियो नहीं डाले हूँ। अब एती बर कोशिश करहूँ के डेली व्लॉग आए। ये देखो बाहर के नज़ारा, आज ठंडा ठंडा हवा, थोड़ा से मैं निकले हूँ छत मा। अउ चिंटू ह अभी लेटे हे थोड़ा से, ता मैं बाहर आ गया हूँ। ये देखो बाहर। त कोन कोन सुरता करे हो संगवारी हो? मैं तो आप मन ला बहुत सुरता करे हव। मोला खुद अच्छा नहीं लगत रहिस हे कि कोई वीडियो नहीं जा पात रहिस हे। मैं वीडियो भी बना के रखे रहे हूँ छोटे से कि मैं आप मन ला बता दऊँ कि अभी कोई वीडियो नहीं आवे, चिंटू के तबीयत ठीक नहीं हे ता करके। तो कोई बात नहीं, चलो देखत हन अब। अब तो पानी बादर के दिन आ गे हे संगवारी हो। देखा, ए उधर पानी गिरे हे तो कतका हरा भरा दिखत हे। अउ ये देखा बारी, बारी में साग भाजी लगा रहे हन। अब निकलही त आप मन ला दिखाहूँ। त हमर घर बिहाव माड़ गे हे संगवारी हो, अउ काखर बिहाव हे तेला आप मन खुद ही देख ले हा। त बहुत जल्दी आप मन ला देखे ल मिलही। त आप मन ला अगला वीडियो बिहाव के देखे ल मिलही संगवारी हो। त अभी हमन टाइम पास करे बर खेलत रहेन ताश गदही वाले। त ये वाले खेल ला तो सबे झन जानत होहा। त ये देखो चिंटू ला, कोई भी सामान ला मुँहेच पर लेगथे संगवारी हो। अउ डॉक्टर मन कहिथे गंदा सामान ला मत धरेन दे करा लइका मन ला, कीटाणु हो जाथे पेट म कहिके। त कोन कोन सामान ला हमन धो धा के रखिन समझ नहीं आए, लइका मन तो हर चीज ला मुँहेच म लेगथे। अउ खास करके कागज वाले चीज ला। ओए। बाबा गए। ओए। बाबा गए। ओए। विश्वनाथ के बारे में का हे? का हे? विश्वनाथ के बारे में का हे? का हे? गधिया हे। कैसे गरियाथे? गधिया हे। कैसे गरियाथे? चिपो, चिपो। लादो, लादो। चिपो, चिपो। लादो, लादो। चिपो, चिपो। लादो, लादो। चिपो, चिपो। लादो, लादो। चिपो। बंद करा। त एती बर लइका मन कुछ नवा तरीका से गदही जैसे नरियाथे, त कैसे लगिस आप मन बताहा। त आज हमन बनाथन बोहार भाजी। त बीच म तो भाजी ह नइ मिलत रहिस हे, लेकिन बहुत टाइम के बाद मिलिस हे, त बनाथन हमन ह। एकदम उल्हा हे संगवारी हो, एकदम कुंवर हे, त ओला अच्छा से टोर के साफ सफाई करके रख लिए हन। अब ओला धो लेबो। ए पूरा पत्ता हे, पत्ता हे संगवारी हो, अभी नवा उल्हे हे। एला पेड़ ले टोर के ला हे, त एला अब हमन धो के रख लेबो। अउ ये भाजी ह शायद ही कोई ला पसंद नहीं होही संगवारी हो, एकर अपन अलग खासियत हे अउ ये कोई नुकसान भी नहीं करे। तब हमन चढ़ा ले हन सब्जी बनाए बर कढ़ैया ला, ओमा थोड़ा सा चरोहन डाल दिए हन, भाजी ल धो के ले आए हन, अउ खट्टा बर अमली ला फिलो के रख दिए हन, अउ टमाटर काट ले हन, अउ ये चना के दार ला धो के रखे हन, तेला डाल देबो अब हमन कढ़ैया मा। चना दार म बनाबो, त अब टमाटर ओला डार देबो, अउ ओला थोड़ा से खो देबो। अउ ये भाजी ला कुछु खट्टा म झन बनाहा संगवारी हो, एला सिर्फ अमली म ही बनाहा। अमली म इतना ज्यादा स्वाद आथे नहीं भाजी म, अउ दांत म भी नहीं चिपके, अच्छा से खट्टा डले रहिथे। त एला कोई भी खट्टा म बनावा तेन एक तरफ, लेकिन अमली म बनाहा तेन एक तरफ। त अब अमली ला रमींज के डाल दिए हन, ताकि ओमा अच्छा से खट्टा लग जाए। अउ अब भाजी ला ओइर देबो। अउ भाजी ला ओइरे के बाद ओला खो देबो। अउ एमा हमन ह डाल देबो नमक, हल्दी अउ मिर्चा। वो वाले वीडियो मोर से डिलीट हो गे हे कि कति चल दे, मोला मिलत नहीं है संगवारी हो, ओकर वजह से मैं नहीं डाल पाए हव। त अब भाजी ह पक गे हे, चुर गे हे, त अब हमन एला बघार लेबो। अब चढ़ा दे मैं चूल्हा म, चूल्हा खाली हो गिस हे खाना बने के बाद, त इही म बघार देबो। त कढ़ैया ल चढ़ा लिए हन बघारे बर, तब ओमा डाल दिए हन तेल। अब एला सिर्फ प्याज बस म बघारहा संगवारी हो, इतना अच्छा स्वाद आही, इतना अच्छा खुशबू आही कि पूछा मत। दूसर सब्जी ला, दूसर भाजी ला तो हमन लहसुन म भी बघारथन, लेकिन एला सिर्फ प्याज म ही बघारना है। त प्याज ह लाल हो जही, त हमन ह ओला भाजी ला झपा देबो। त ये देखा, बघार लियन हमन भाजी ला। त वीडियो पसंद आइस होही त लाइक करहा, सब्सक्राइब करहा संगवारी हो।